बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ ज़ैन अली। नाज़रीन का मैं 13 जून है और दिन है जुमेरात का। अब सबको समझ आ गया होगा कि क्यों चीफ जस्टिस काजी फ़ाइज़ ईसा, चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट मलिक शहजाद को सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान का जज बनाना चाहते हैं। अब सबको समझ आ गया होगा कि क्यों चीफ जस्टिस काजी फ़ाइज़ ईसा हर सूरत में मलिक शहजाद को लाहौर हाई कोर्ट से निकालना चाहते हैं। अब सबको यह भी समझ आ गया होगा कि क्यों सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के 4 सीनियर मोस्ट जजेस ने मलिक शहजाद को सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान का जज बनाने की मुखालफत की थी। क्यों सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के 4 जजेस ने कहा था कि मलिक शहजाद को हर सूरत में लाहौर हाई कोर्ट का चीफ जस्टिस ही रहना चाहिए। इससे लाहौर हाई कोर्ट मजबूत होगी, इससे अदलिया का वकार बुलंद होगा। अब सबको यह भी समझ आ गया होगा कि क्यों मरियम नवाज शरीफ की हुकूमत ने चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट मलिक शहजाद की मर्जी के आज़ाद जजेस इंसदादे दहशतगर्दी की अदालत में लगाने की मुखालफत की थी। क्यों मरियम नवाज शरीफ की हुकूमत मलिक शहजाद की मर्जी के जजेस को अपॉइंट नहीं कर रही थी। क्यों मरियम नवाज शरीफ की हुकूमत अपनी मर्जी के जजेस इंसदादे दहशतगर्दी की अदालत में लगाना चाहती थी। क्योंकि चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट मलिक शहजाद का एक एक दिन हुकूमत पर भारी पड़ रहा है। जस्टिस मोहसिन अख्तर कियानी के बाद अब जस्टिस मलिक शहजाद अहमद खान ने कमाल कर दिया है। तफसीलात मैं आपको बता देता हूं। दूसरी इंपॉर्टेंट खबर इमरान खान के हवाले से है। इद्दत में निकाह केस के अंदर आज 13 जून जुमेरात के दिन इमरान खान को एक बहुत बड़ी खुशखबरी मिल गई है। बड़ा फैसला इस्लामाबाद हाई कोर्ट के 2 रुकनी बेंच ने इमरान खान के हक में सुना दिया है। इस खबर की मुकम्मल तफसीलात भी आपको बता देता हूं। और तीसरी इंपॉर्टेंट खबर, इमरान रियाज खान के खिलाफ एक और खतरनाक प्लान तैयार कर लिया गया। 3 दिन पहले इमरान रियाज खान को लाहौर हाई कोर्ट से लाहौर एयरपोर्ट से हज पर जाने के लिए के दौरान गिरफ्तार किया गया था। आज इमरान रियाज खान के खिलाफ एक और खतरनाक प्लान लॉन्च कर दिया गया। वो प्लान क्या है, आज अदालत में क्या हुआ, इमरान रियाज खान के खिलाफ कौन सा नया मुकदमा बनाया गया, इस खबर की भी मुकम्मल तफसीलात आपको बता देता हूं। लेकिन सबसे पहले सबसे बड़ी खबर, जस्टिस मलिक शहजाद अहमद खान जिन्होंने कमाल कर दिया है। अब तक का सबसे बड़ा फैसला, अब तक का सबसे तगड़ा हुक्म, पहले इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजेस ने वो काम किया था जो आज लाहौर हाई कोर्ट के चीफ जस्टिस मलिक शहजाद अहमद खान ने कर दिया है। उसकी मुकम्मल तफसीलात आप सुन लीजिए। देखिए, इंसदादे दहशतगर्दी के वो तमाम जजेस जिनको मलिक शहजाद अहमद खान साहब लगाना चाहते थे, बार बार पंजाब हुकूमत को दरख्वास्त कर रहे थे कि इंसदादे दहशतगर्दी की अदालतों में जजेस की कमी है जिसकी वजह से फैसले बर वक्त नहीं हो रहे। मरियम नवाज शरीफ की हुकूमत हर सूरत में अपनी मर्जी के तमाम तर जजेस को इंसदादे दहशतगर्दी की अदालतों में लगा चाहती थी। उसकी वजह यह थी क्योंकि पाकिस्तान तहरीक इंसाफ के वो तमाम लोग जिनका नाम 9 मई के वाकयात में है, उन तमाम लोगों के केसेस इंसदादे दहशतगर्दी की अदालत में चल रहे हैं। यास्मीन राशिद साहिबा हो, मियां महमूदुर रशीद हो, आलिया हमजा हो, सनम जावेद हो, यानी तमाम तर लोगों के इस टाइम जो केसेस हैं वो इंसदादे दहशतगर्दी की अदालत में चल रहे हैं। इसीलिए मरियम नवाज शरीफ की हुकूमत मलिक शहजाद की मर्जी के जजेस को अपॉइंट नहीं कर रही थी। अब जबकि मलिक शहजाद अहमद खान ने लास्ट पेशी के ऊपर ये बाकायदा तौर पर फैसला दिया था कि अब अगर इंसदादे दहशतगर्दी की अदालत में जजेस को अपॉइंट ना किया गया तो मैं मरियम नवाज शरीफ को ज़ाती हैसियत में तलब करूंगा। तो मरियम नवाज शरीफ की हुकूमत ने सरेंडर करके जो है वो मलिक शहजाद अहमद को ये इजाज़त दी थी कि आप अपनी मर्जी के जजेस को तैनात कर लें। फिर जब अपनी मर्जी के जजेस को तैनात कर दिया गया, उसके बाद रियासत ने उन तमाम जजेस को डराना धमकाना शुरू कर दिया। इसी हवाले से सरगोदा इंसदादे दहशतगर्दी के जज मोहम्मद अब्बास ने कल लाहौर हाई कोर्ट के चीफ जस्टिस मलिक शहजाद अहमद खान को एक खत लिखा, एक चिट्ठी लिखी। उस चिट्ठी के अंदर वही बातें की गई जो इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजेस ने सुप्रीम जुडिशल काउंसिल को 26 मार्च को लिखी थी। वो क्या था कि हम आज़ादाना तौर पर काम नहीं कर पा रहे, हमें फैसले मजबूरी में देने पड़ रहे हैं, हम आज़ादाना तौर पर काम करने से कासिर हैं, हमें डराया धमकाया जा रहा है, हमारी फैमिली को थ्रेट किया जा रहा है। वही बातें जो सुप्रीम जुडिशल काउंसिल को इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजेस ने लिखा था, वही बातें जो जस्टिस बाबर सत्तार ने इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस को लिखा था, वही तमाम बातें मोहम्मद अब्बास इंसदादे दहशतगर्दी सरगोदा के जज ने चीफ जस्टिस लाहौर हाई कोर्ट को लिखा। अब चूंकि चीफ जस्टिस लाहौर
ہائی کورٹ خود ایک دبنگ آدمی ہے، وہ چیف جسٹس اسلام آباد جسٹس عامر فاروق جیسے ڈرپوک آدمی نہیں ہے. سو لہٰذا جب کل یہ خط جسٹس ملک شہزاد کی عدالت میں پہنچا تو آج صبح ہوتے ہی ایک بہت بڑا حکم نامہ جاری کیا. 7 لوگوں کو باقاعدہ طور پر نوٹسز جاری کیے، جس میں سیکٹر کمانڈر ISI IB MI IG پنجاب، یعنی تمام تر وہ لوگ جو انوالو ہو سکتے ہیں، تمام تر وہ لوگ جن کا تعلق ڈائریکٹلی یا انڈائریکٹلی قانون نافذ کرنے والے اداروں سے ہے. کیونکہ توقع یہ کی جا رہی تھی کہ اگر پھر کوئی جج بولے گا تو جسٹس عامر فاروق صاحب جیسا ری ایکشن آئے گا، جس طرح جسٹس بابر ستار نے جسٹس عامر فاروق کو لکھا کہ میری فیملی کو تھریڈ کیا جا رہا ہے، مجھے ڈرایا دھمکایا جا رہا ہے، مجھے جو ہے وہ تھریڈ کیا جا رہا ہے کہ ہم آپ کے خاندان کے لیے مشکلات پیدا کریں گے. وہی تمام باتیں جب محمد عباس صاحب نے اپنے چیف جسٹس کو لکھی تو اس چیف جسٹس نے جو ہے وہ سخت نوٹس لیا. جس قسم کا خط لکھا گیا وہ تہلکہ خیز تھا، جس قسم کے انکشافات کیے گئے وہ پاکستان کی عدالتی تاریخ میں ایک نئی مثال قائم کر رہے ہیں. یعنی کہا گیا محمد عباس کی جانب سے کہ مجھے بجلی کا بل زیادہ بھیجا گیا، میرے گھر کا گیس کا میٹر اتروا دیا گیا، میری عدالت کا ٹرانسفارمر جلا دیا گیا. مجھے بار بار یہ کہا گیا، سب سے پہلے جب میں نے چارج سنبھالا غالباً 24 مئی 2024 کو، یعنی پچھلے مہینے، تو مجھے یہ کہا گیا، جس دن میں نے چارج سنبھالا مجھے کہا گیا کہ آپ ISI کے ایک نمائندے کو اپنے چیمبر میں ملیں. جب میں نے ملنے سے انکار کیا تو اس کے بعد سے لے کر اب تک وہ مجھے خط موصول ہو رہے ہیں، مجھے دھمکیاں مل رہی ہیں، مجھے تھریٹ کیا جا رہا ہے، میری فیملی کو تھریٹ کیا جا رہا ہے. میری جو رہائش گاہ ہے بہاولپور میں جو بطور اسپیشل جج مجھے دی گئی ہے، اس کے باہر نامعلوم لوگ آتے ہیں، فائرنگ کرتے ہیں، مجھے جو ہے وہ آوازیں کستے ہیں ہمارے گھر والوں کو، میرے گھر والوں کو دیکھ کر، اور اس کے بعد وہ چلے جاتے ہیں. یعنی پچھلے 1-1.5 ماہ کے اندر مجھے ذہنی طور پر توڑنے کی مجھے کوشش کی گئی، مجھے ڈرایا گیا، دھمکایا گیا. اس پر چیف جسٹس لاہور ہائی کورٹ نے پہلا بڑا ایکشن لیا. چیف جسٹس عامر فاروق جیسا نہیں، حقیقی ایکشن لیا کہ تمام تر ریلیونٹ لوگوں کو طلب کیا. آج IG پنجاب ڈاکٹر عثمان انور کو توہین عدالت کا نوٹس جاری کیا. یعنی جو توقع کی جا رہی تھی جسٹس ملک شہزاد احمد سے، کیونکہ اسی وجہ سے تو سپریم کورٹ آف پاکستان میں چیف جسٹس صاحب ان کو لے کر جانا چاہتے تھے، کیونکہ ان کو یہاں سے نکالا جائے گا تو ہی اپنی مرضی کا کام کروایا جائے گا. جب تک ملک شہزاد احمد لاہور ہائی کورٹ کے چیف جسٹس رہیں گے، شہباز شریف کی حکومت کو لانے والے، مریم نواز شریف کی حکومت، یار یہ وہ تمام لوگ جو اس پوری گیم کا حصہ ہیں، اس گریٹر پلان کا حصہ ہیں، ان کے اوپر ایک ایک دن بھاری پڑے گا. کیونکہ ملک شہزاد احمد نہ تو ڈریں گے نہ وہ جھکیں گے، اور وہ دبنگ آدمی ہے، اپ رائٹ جج ہیں. اسی وجہ سے ملک شہزاد کو ہر صورت میں سپریم کورٹ آف پاکستان لے کر جانے کے لیے چیف جسٹس قاضی فائزی صاحب بڑی کوشش کر رہے ہیں. انٹرسٹنگلی سپریم کورٹ آف پاکستان کے ہی 4 سینئر موسٹ ججز نے مخالفت کی تھی اور یہ کہا تھا کہ ملک شہزاد کو لاہور ہائی کورٹ سے نہیں نکالنا چاہیے. ملک شہزاد جیسا اپ رائٹ بہادر بندہ ہمیں لاہور ہائی کورٹ میں چاہیے تاکہ لاہور ہائی کورٹ مضبوط ہو، تاکہ اسلام آباد ہائی کورٹ جیسا حال لاہور ہائی کورٹ کا نہ ہو. لیکن چیف جسٹس قاضی فائزی صاحب کو اندازہ ہے کہ اگر ملک شہزاد لاہور ہائی کورٹ میں رہیں گے تو محمد عباس جیسے ججز مینج نہیں ہوں گے، محمد عباس جیسے ججز کی شکایات پر کاروائی ہوگی، پھر جو ہے وہ تمام تر نظام ایکسپوز ہوگا. آج ملک شہزاد صاحب نے تمام تر یہ نوٹسز کر کے، تمام تر یہ کاروائی کر کے بتا دیا کہ وہ کسی صورت ڈریں گے نہیں. ان کے ماتحت عدالتوں کے ججز کو کم از کم ڈرایا دھمکایا نہیں جا سکتا. پاکستان تحریک انصاف کے لیے یہ بڑی اچھی خبر ہے، کیونکہ اس ٹائم انسداد دہشت گردی کی عدالت میں جتنے تحریک انصاف کے لوگوں کے کیسز چل رہے ہیں، اب وہ کیسز منطقی انجام تک پہنچتے جا رہے ہیں، کیونکہ 1 سال ہو چکا ہے 9 مئی کے واقعات کو، ابھی تک کسی کے خلاف کوئی ثبوت منظر عام پر نہیں آ سکا. تب ان تمام لوگوں کی ضمانتیں ہونی ہیں. جب ججز ضمانت دے دیتے ہیں ان کو ڈرایا دھمکایا جاتا ہے. اسی وجہ سے مریم نواز شریف کی حکومت انسداد دہشت گردی کے ججز اپنی مرضی سے تعینات کرنا چاہتی تھی، اپوائنٹ کرنا چاہتی تھی، جو ملک شہزاد احمد نے انکار کیا، اور آج دیکھ لیجئے کہ انسداد دہشت گردی کا ایک جج بول پڑا. بہرحال امپورٹنٹ ڈیولپمنٹ ہے، آئندہ آنے والے دنوں میں اس میں بہت کچھ ہوگا. دوسری امپورٹنٹ خبر ہے عمران خان کے عدت میں نکاح کیس کے حوالے سے. دیکھیے اس ٹائم وہ واحد کیس ہے عمران خان کے اوپر جس کی وجہ سے عمران خان اڈیالہ جیل میں قید ہیں، اور اس کیس کو لٹکانے کے لیے پورا پلان کیا گیا. آپ کو یاد ہوگا پچھلی پیشی پر 28 مئی کو غالباً جب فیصلہ دینا تھا شاہ رخ ارجمن سیشن کورٹ کے جج نے، تو آخری وقتوں میں شاہ رخ ارجمن نے اس کیس کو ٹرانسفر کر دیا. یہ پورا پلان کیا گیا تھا کیونکہ عمران خان کے اوپر کوئی اور کیس نہیں ہے، اور تمام تر لوگوں کو اس بات کا اندازہ تھا کہ اگر عدت میں نکاح کیس کے اندر عمران خان بری ہو جاتے ہیں، جو کہ ہر صورت میں ہو جانا ہے، تو عمران خان
खान को अडयाला जेल में रोकना मुश्किल हो जाएगा, सो लिहाजा इस केस को लटकाया जाए। आज इस्लामाबाद हाई कोर्ट के 2 रुकनी बेंच यानी चीफ जस्टिस आमिर फारूक और जस्टिस मियां गुल हसन औरंगजेब, जस्टिस मियां गुल हसन औरंगजेब हम सब जानते हैं दबंग जज हैं, जबरदस्त जज हैं, अपराइट जज हैं। इन दोनों जजेस ने आज सेशन कोर्ट को हुक्म दे दिया है कि अगले 10 दिन के अंदर हर सूरत में इमरान खान और बुशरा बीबी की जो सजा मुअत्तली की दरखास्तें हैं इसके ऊपर फैसला सुनाया जाए। ट्रायल हो चुका है, हर सूरत में ये फैसला इमरान खान के हक में आना है। इसी वजह से खावर मानिकाब जो एक बदबूदार शख्सियत है उसने प्लान करके आखिरी मौकों के ऊपर जज को तब्दील करवाया था, और वो जज साहब भी जो हैं वो एक डरपोक जज साहब थे। उन्होंने फैसला देने के बजाय इस केस को ट्रांसफर कर दिया और ये केस लटक गया। अब 10 दिन के अंदर हर सूरत में इद्दत में निकाह केस का फैसला आएगा, इमरान खान बरी होंगे। उसके अलावा इमरान खान के ऊपर कोई और केस नहीं है जिसकी वजह से इमरान खान को अडयाला जेल में रख सके। तो पाकिस्तान तहरीक इंसाफ और इमरान खान को इस्लामाबाद हाई कोर्ट से ये एक बहुत बड़ी खुशखबरी मिली। और देखिए इस टाइम जो अदालतों का माहौल बन चुका है, जिस तरीके से जजेस खड़े हो चुके हैं, जजेस बोल रहे हैं, अब नामुमकिन है अदालतों को मैनेज करना। अब ये जो 7वां 8वां खत आपको सामने नजर आया है इंसदाद दहशतगर्दी सरगोदा के जज की जाने से, अब मजीद खतूत सामने आएंगे, अब मजीद जजेस बोलेंगे, अब जजेस को डराया धमकाया नहीं जा सकेगा। बहरहाल तीसरी इंपॉर्टेंट खबर इमरान रियाज खान के हवाले से है। 3 दिन पहले इमरान रियाज खान को लाहौर एयरपोर्ट से गिरफ्तार किया गया था जब वो हज पर जा रहे थे। उनकी गिरफ्तारी के 12 घंटे बाद एक बोगस सा मुकदमा सामने आया अमानत में खयानत का, कि जनाब इमरान रियाज खान ने प्रॉपर्टी के लेन देन में किसी के साथ खयानत की थी, लिहाजा इमरान रियाज खान के ऊपर मुकदमा दर्ज कर दिया। कल मॉडल टाउन कचहरी में इमरान रियाज को पेश किया गया था। आज सुबह मॉडल टाउन कचहरी के जो मजिस्ट्रेट हैं उन्होंने इमरान रियाज खान के ऊपर यह मुकदमा खारिज कर दिया, इमरान रियाज खान को बरी कर दिया। फौरी तौर पर इमरान रियाज खान के ऊपर एक और झूठा मुकदमा दर्ज कर लिया गया। यानी हैरानगी की बात है कि आपने एक शख्स को हज पर जाने से रोकने के लिए 2 नंबर मुकदमा तैयार किए, आपने अपने मुंह के ऊपर कालक मली कि आप किसी तरीके से एक मुसलमान को हज पर जाने से रोक लें। उसके बावजूद अदालतें जब उस शख्स को जमानत देती हैं तो आप एक और मुकदमा कायम कर देते हैं। अब मुकदमा दर्ज हुआ है एएसएफ की मुद्दियत में, यानी एएसएफ जो एयरपोर्ट सिक्योरिटी फोर्स है उन्होंने ये मुकदमा दर्ज करवाया कि जनाब 12 जून को यानी कल के दिन इमरान रियाज खान लाहौर एयरपोर्ट पर आए, हमने उनको रोकने की कोशिश की, इमरान रियाज खान ने वहां पर एएसएफ हुकाम के साथ बदकलामी की, वहां पर तोड़फोड़ हुई। इसका मुकदमा इमरान रियाज खान को के खिलाफ दर्ज कर लिया गया। दिलचस्प बात यह है कि इमरान रियाज खान 11 जून को गिरफ्तार हुए थे, यानी परसों। कल का सारा दिन 12 जून को या तो वो मॉडल टाउन कचहरी में थे या वो पुलिस की हिरासत में थे। इस तमाम तर सूरत हाल में इमरान रियाज खान एयरपोर्ट कैसे चले गए? यानी नकल के लिए भी अकल की जरूरत होती है जो पाकिस्तान में कानून नाफिज करने वाले इदारों की कम अज कम इस मामले में मुझे नजर नहीं आ रही। बहरहाल इमरान रियाज खान के खिलाफ एक और प्लान बनाया गया है कि इमरान रियाज को अब लंबे अरसे के लिए जेल में रखा जाए क्योंकि वो हज पर जाना चाहते हैं। एक मुसलमान हज पर जाना चाहता है, इसकी सजा उसको ये दी जाए कि उसको जेल में डाल दिया जाए। यह है पाकिस्तान का निज़ाम रियासत। बहरहाल मैं आपको इंशाअल्लाह ताला अपडेट करता जाऊँगा। अल्लाह ताला आपका आपके खाना कामिल नासिर हो। अंटिल नेक्स्ट टाइम, अल्लाह हाफ़िज़।